उन में वो शामिल आहे। ऐं उन किताब में तमामु घणा मज़मून साईं मोहम्मद अमीन मक्की जे शख़्सियत ऐं किरदार ते तमामु घणा मज़मून ऐं तासरात ऐं मंज़ूम भेटा शामिल आहे। वो इंटरनेट ते MS पावर या सिंध सलामत PDF तव्हांखे मिली वेंदो। त जेकॾहिं वधीक तव्हांखे पढ़णो आहे हिन शख़्सियत जे बारे में त अलाए केतिरा मज़मून हुन किताब में दिलि जी धरतीअ ते कीअं थरजी रहिया आहिनि उहो तव्हांखे PDF मिली वेंदो। उहो पढ़ो। साईं जो पंहिंजो किताबु आहे जोगीड़ा जहान में, उहो PDF अवेलेबल आहे, मोबाइल ते अवेलेबल आहे, तव्हां पढ़ो, सिंधीअ में आहे। ऐं उनखां अलावा मक्सी कबीले जी ज़ातियुनि जे बारे में तारीख़ जे बारे में उहो किताबु मौजूदु आहे। जोहर प्रभु चए थो त कंहिंजे विछोड़े वेल संसार थियो ॾुखारो, कंहिंजे विछोड़े वेल संसार थियो ॾुखारो, माफ़र ॾुखनि में वरतल वीचार थियो ॾुखारो। साईं अमीन साहब जी सूंहं पारसाई, साईं अमीन साहब जी सूंहं पारसाई, अॼु ज़िक्र फ़िक्र रूह जो इक़दार थियो ॾुखारो। अॼु आहियूं था ॼाणूं नाहियूं असां सुभाणे, अॼु आहियूं था ॼाणूं नाहियूं असां सुभाणे, सुहिणी ॿुड़ी त जोहर मेहार थियो ॾुखारो। साईं मोहम्मद अमीन बख्शी जी शख़्सियत जा केतिरा ई पहलू आहिनि, मज़हबी, क़ौमी, अदबी, इल्मी, समाजी, हर खेतर में हुन पाण मल्हायो। ऐं जेकर असां संदसि मज़हबी पहलू खे ॾिसूं, संदसि लिखियल किताबनि जे हवाले सां, त उन में जेको असांखे अक्स मिले थो उहो अक्स उन मज़हब जो आहे जेको इंसानियत जो मज़हब आहे, जेको मोहबत जो मज़हब आहे, जेको ॻंढण वारो मज़हब आहे, जेको मज़लूमनि जे भरजले वारो मज़हब आहे। ऐं मज़हब दुनिया में इहे ॿ, हिकिड़ो इंसानियत वारो, मोहबत वारो, ख़ुदा वारो, ॿियो इस्तेसाल वारो, जेको मफ़ाद परस्तनि इस्तेसाल कंदड़ टोलनि शुरू खां वठी मज़हब खे आड़ बणाए ॿियनि खे लुटियो आहे, मारियो आहे, दॿायो आहे, हीसायो आहे, फुरियो आहे, की सघे आहे। ऐं इहो शैतानियत जो मज़हब जेको इंसान खे तकलीफ़ ॾिए। त इहे मज़हब जी इफ़्तिकार इहा बुनियादी मज़हब हिकिड़ो ई रहियो आहे। 1,24,000 पैगंबर बेशक आया, आख़िरी पैगंबर आयो, ॻाल्हि ख़तम थी। पर असल मज़हब हिकिड़ो ई आहे जेको सभिनी मज़हबनि में हुनजी वादानियत आहे, उहा आहे वादानियत, इंसान सां प्यार मोहबत, ख़िदमत, मख़लूक जी ख़िदमत, ख़ालिक जी इबादत, मोहबत, इहो मज़हब आहे। ऐं इन मज़हब जी जेका शुरूआत इब्लीस कई मुनकरी खां, आदम जे अशरफुल मखलूकात जे रुतबे जी चाहे करे जो पाण ख़िलाफ़त जो तमादार हुयो। एॾी इबादत की जो जिन मां फ़रिश्तनि जो वेझो, फ़रिश्तनि खां मथे निकिरी वियो, पर हुनजे मन में छा हुयो त मूंखे हिन ज़मीन जो ख़ुदा ख़लीफ़ो मुक़ररु कयो। हाणे ख़ुदा खे ख़बर हुई त इबादत छाजी करे थो करे, ऐं ख़ुदा पंहिंजो शाहकार ठाहियो ऐं हुनजी नियत ज़ाहिर कई त हू हुनखे सजदो न करे, पंहिंजी नियत ज़ाहिर करे त असल में ख़िलाफ़त हुन पे चाही। जॾहिं ॾिठई त ख़ुदा हिनखे ख़लीफ़ो मुक़ररु थो करे, तो ज़ाहिर थी। ऐं उन खां पोइ वरी हुसैन जे साम्हूं जेको शैतान ज़ाहिर थियो, हू शैतान असां ॾिसी कोन था सघूं, पर ही शैतान अलाए केतिरा शैतान आया, पर जे शैतान जेको असां यज़ीद खे ॾिसूं था, अहिड़ो शैतान दुनिया में आयो। हिकिड़े पासे हुसैनियत, इंसानियत, ॻंढापे वारो मज़हब आहे, ॿिए पासे शैतान, फिरौन, यज़ीदियत वारो मज़हब आहे।
ॻाल्हि हिते ख़तम थी। बाक़ी तरीक़ा कंहिंजा कहिड़ा आहिनि, मज़हब कंहिंजा कहिड़ा आहिनि, फ़िरका कंहिंजा कहिड़ा आहिनि, इन जी का अहमियत आहे बि कोन, हुजण बि न घुरिजे। छो फ़िरको करणु, मज़हब खे विरहाइणु, इहो बि शैतान आहे। त हीउ जेको सिलसिलो मज़हब जो आहे, साईं अमीर मोहम्मद बख्शी या संदन पूरो ख़ानदान या साईं अली अकबर साहिब, इहो मज़हब उहो मज़हब आहे जेको हिन धरतीअ जे क़दीम तहज़ीब, सकाफ़त, संस्कृत ॿोली, वेदनि जे इल्म, उन सभिनी खे गॾे थो। कीअं गॾे थो? उहो गॾण वारो साईं जो, साईं जंहिं ते साईं जो नालो आहे, या साईं ते जंहिंजो नालो आहे, ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती अजमेरी, 13वीं सदी जो बुज़ुर्ग आहे, जेको ईरान, अफ़गानिस्तान, ईरान, सऊदी खां थींदो हिदायतूं वठंदो ऐं हिते पहुचे थो। लाहौर खां मुल्तान में 4 साल रहे थो ऐं ॿोली सिखो ऐं रूहानियत जो, तस्बीह रूहानियत आहे, किताब इल्म आहे, ऐं जेको तंबूरो आहे, संगीत आहे। इहा संगीत हिन धरतीअ जे ख़मीर में शामिल आहे, इबादतुनि में, भॼन में, ऐं जेके बि मज़हबी इबादतूं थींदियूं हुयूं, आगाहियूं थींदियूं हुयूं, उन्हनि में इहे राग ऐं भॼन शामिल हुआ। रिलीजन एंड रियलिटी हिकिड़ो इस्तेसाली मज़हब आहे, जेको इस्तेसाल करे थो, इंसान ज़ुल्म करे थो, ऐं ॿियो बि आहे जेको इंसान खे आथत ॾिए थो, मोहबत सेखारे थो। त उन साईं जीएम सैयद, ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती, बाबा फरीद, शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, इन सॼे सिलसिले सां पाण खे ॻंढींदड़ ही मज़हबी